जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो पिछला वीडियो में जेन मेर ले मैं बंद करे रहेंव ना, वही मेर ले फिर से स्टार्ट कर दिए हूँ। त अभी अम्मा भाजी बघारत हे। 11:30 हो चुके हे, खाना खा लिए हन और नहाए खाए के बाद फिर से स्वेटर ला मैं पहिन लिए हूँ। अभी मेर पूरा छाँव आ गे हे हमर अंगना में। एदे थोड़ा सा बस ए साइड घाम बचे हे, तो ज़्यादा घाम में बैठना भी अच्छा नहीं रहे। अम्मा ह खातेच हे एदे, हमन सब कोई खा लिए हन। अउ मशीन में कपड़ा हे, तेला जात हँव मैं हेरे बर। ये बर्तन ला भिगा दिए हूँ, कपड़ा के हेरत सुखोवत ले हो जही, फैल जही बर्तन ह, लकड़ी आ जथे एक छीन में बर्तन ह। तो कपड़ा ला सुखोए बर एम डाले रहे, अच्छा से निचवावे नहीं मोर हाथ में, पानी अच्छा से नहीं निकला, तो यही में डाल देथों सुखोए बर, अउ धोए बर तो हाथे में धोथन। तो पहली निकालना तो मशीन हे, तेखर सेती मैं ह एमा सुखो देथों, नहीं तो पहली तो हाथ में निचोए रहा ना, मोर निचोए के बाद में अम्मा ओला फिर से निचो के सुखाए, अउ ओला बार बार पलटत रहे, तब जल्दी सुखावे। तो अब मशीन हो गे हे ना, तो यही में सुखो देथन। चिट्टू राजा, दिखा बेटा, अपना नया कपड़ा दिखा दे। छोटा भीम, छोटा भीम, दिखा। चिंटू ला छोटा भीम बहुत पसंद हे ना, तो ओला छोटा भीम कहिके चोचला दिए, तो एक मन के अकतहा खेले लगिस, हाँ करत हे, हाथी बने हो कहत हे। तो यही हरे चिंटू के नया कपड़ा, तीन ठो लिए हन एखर बर। ऐसना टाइप के पूरा बाही के जेन टी शर्ट लेबे ना, ठंडा के दिन में अच्छा रहिथे, ओम टोपी भी लगे हुए हे। तो दू ठो इसने हे, एक ठो ए हर अउ एक ठो इसने टाइप के अउ हे, वो दूसरा कलर हे, अउ एक ठो शर्ट लिए हन अउ स्वेटर लिए हन। तो अभी आगे के वीडियो में आप मन देखहू तो आप मन ला जरूर पता चलत जाही कि कइसना कइसना हा लिए हन ओखर बर। पूरा नहीं दिखाए हँव, अब पहिनत जाही त खुदे देख लेहा, डेली के पहिने बर तो आय। तो ओखर बाद फिर ना, का बोलथे, अउ जैसे कि मैं बोले हूँ, चिंटू ल छोटा भीम बहुत पसंद हे, त ओह मैं छोटा भीम बनहूँ कहिथे। जैसे ओला कहि देथव ना, तै छुटकी बन जा कहिके, त नहीं, नहीं, छोटा भीम बनहूँ, ऐसे कहिथे। अउ मैं का बनहूँ कहिथव, तै छुटकी बन जा कहिथे, अउ कोनो तीर म रही तेला कालिया बन जा कहिथे। तो ओमा के जेतका भी पात्र हे ना, ओला पूरा चिन्ह डरे हे चिंटू ह, ओखर पापा पूरा दिखा दिए हे ओला टीवी के तीर म लेग लेग के। अउ पीछे डहर कंबल ओढ़ के नानू अउ चिंटू दुनों झन सोए हे, ओला मोबाइल देखात हे, खेलात हे। तो सबसे पहिली नानू हर अपन बाल म तेल लगवाइस हे, तो अम्मा कहिथे, "तहूँ लगवा ले, तोरो बाल ह लगाए के लइक हो गे हवय तेल," अइसे कहिके, तो महूँ लगवात हवँ, वो अच्छा भी लगत हे, लगात हे तेल त। ए मेर भुंजी सुखात हे डेहरी म, अउ बिलई आ गे हे, देखत हे भुंजी ल खाए बर। बहुत समय के ही ए मेर मंडरात हे। चिंटू मार, चिंटू, ओदे, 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 बिलई मार, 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 मार। अब बाल म तेल लग चुके हे, त मैं ह ना, गोलू रात के लाए रिहिस हे जलेबी, ओही ल खात बइठे हंव। चिंटू ल चिल्लावत हंव, "रगड़ रगड़ के बइठ तैं कपड़ा ला, संझा जुहर तो तोला अच्छा गरम पानी म हाथ गोड़ ला तोर धोहूँ," अइसे कहिके ओला चिल्लात हंव। एती बर गोभी रख लिए हंव अउ एती बर लकड़ी ला भी रख लिए हंव। ए जलेबी ल खाए के बाद म ना निमेरहूँ गोभी ला। 3 दिन होगे, ठंडा जादा बढ़ गे, बेटी बेटा होवा, असनांदे हन तब घाम तापत हे, दे बइठे हन खा के, इहीच मेर बइठे हन सीढ़ी मेर। अब थोरकन म पूरा घाम ह भाग जही। हमर अंगना म नहीं आवे। हमर अंगना म जादा बेर ले घाम ह नहीं रहे। अउ स्वेटर पहिरे हे तुहर मामी ह। मोजा स्वेटर ल नहीं उतारे हे, असनांदे हे, तहाँ फेर पहिर लीच। अउ तुहर मौसी ओह पहिने हे। अभी मैं भर नहीं पहिरे हंव, मैं ह 5-6 बजे पहिरहूँ। मैं थोरकन निकल ले, पुराना आदमी हंव ना, सहे जीवंव मैं ह ठंडा ला, ए लइका मन नहीं सहे सकय। हाँ। अब वो चिंटू ह खेलत हे अभी बहरा कस भूत, ओ दे धुर्रा माटी सब म। ओ दे चिंटू ह खेलत हे, पूरा कपड़ा सनवा डरे हे, राख माटी धुर्रा सब म खेलत हे। भोले भंडारी बन गे हे, बाबा जोगी। नाचत हे। नाचत हे। रणवीर, रणवीर खेलत हे, ओ दे रणवीर खेलत हे। ए रणवीर आ। मत जातिस कहिबे, तेती तेती घुसरथे ओंटा कोंटा म। हमर गोभी हे, कतका दिन के माढ़े तेनो बता दे। बाजार के दिन के गोभी हे, पहुना सगा आ रिहिस हे, बहुत कन ले ला रिहिस हे, त फ्रिज म रखा रिहिस हे, हमन गाँव चल देन। अब आएन त अउ दूसरा दूसरा साग बन गे। अब आज फिर बाजार हे, त बाजार के बाजार, आज गोभी नहीं मंगावन, एक हफ्ता हो गए। अब वही ढले धरा त आज ही तेला तो नहीं कहूँ, इसे थैला उला नहीं धर के गे हे। आही स्कूल ले त घरे आही। बइठे तुहर मामी ह, देखा घाम म स्वेटर पहिने हे दे। अउ खेलत हे चिट्टू। ए तुहर मौसी निमेरत हे गोभी। त संझकेरहे निमेर ले रहिबो, ठीक हे, नहीं त फेर संझा जुहर। एमा छोटे छोटे हरियर हरियर बुबू रहिथे भीतरी म। अंजोर म बने देख ले रहिथंव। संझा होही त फेर ठीक से नहीं दिखही त। तुहर नाना गे हे स्कूल। ज्यादा कचकच नहीं हे, साफ हे गोभी। तुहर नाना स्कूल गे हे, तुहर मामा ह कॉलेज गे हे। तुमन का का करत ह, का बूता करत ह, अउ तुहर गांव देश म ठंडा हवय के नहीं, तेला बताहा। ए घासी बाबा के तिहार बर ना रथेच ठंडा ह। तुमन घाम तापथा नहीं, आगी तापथा नहीं, तेन ला बताहा। हम आगियो तापथन, घामो तापथन, ठंडा बढ़ गे हे त। आज अब मैं ह वीडियो बनात हे तो रख दिए हूँ ओखर वीडियो ला, नहीं हटाए हूँ। अब गोभी ला निमेरत हूँ मैं ह, भले छोटे छोटे हो जाए, बिखर जाए, लेकिन अच्छा से निमेरत हूँ मैं ह, त अच्छा लगथे मोला, तसल्ली होथे। अउ ये डंडी ला डालथों मैं ह, अम्मा ल बहुत पसंद हे, फूल से ज़्यादा डंडी ल पसंद करथे वो ह। अउ बाकी के जो डंडी हे ओला गाय मन खाही। ओ दे ऊपर म चढ़े हे। अब गिरबे त? हैं? अपन ददा ल देख के आबे बिलासपुर ले। हाँ? नहीं, बात माने, ऊपर में जाके चढ़ जाथे ओदे। तो अभी तो सब काम हो गए हे, बस बाहरे बस ला बचे हे, तो बहार लीन, ओखर बाद फिर ना, ओखर बाद फिर का, फिर बैठबो संझा के होत ले। तो ए मेर के चटाई, ये चिंटू के पहाड़ा सब मन ला उठा देथंव। ओखर बाद कपड़ा तो अभी सुखाहीच हे, कपड़ा ल अभी नहीं हेरन, कपड़ा ल बाद में हेरबो। ये दे ओखर पहाड़ा, ये दे, ये दे चिंटू खेलत रहिस देला। ए बर्तन भी धोआ। कैसे राजकुमारी? राजकुमारी, घुच प्राची, घुच। कूद, कूदा, कूदा, दे रानी बेटी। कूदा, कूदा। ये खुश, खुश। कूदा रे कूदा। ए समय ठंडा के टाइम चलत हे, तो घर अंदर तो अउ ज़्यादा हमर घर ह ठंडा लगथे। त जल्दी से सब काम ह निपट जही, तो फिर घाम तापत बैठबो कहिके ना, सब काम ला थोड़ा से जल्दी उसराए के कोशिश करथन। तो झाड़ू लगा लिए हूँ, ओखर बाद फिर सुबह कपड़ा धो दिए रहिथन ना, तो नानू हर कपड़ा मन ला निकालत हे अउ चिंटू हर बर्तन म खेलत हे। धोआ मंजा गे हे बर्तन ह त। अउ अम्मा ह जेन पूजा करथे ना, तो ओमा पानी गिरथे, तो खुंदाए मत कहिके ओ मेर एक ठो चद्दर ला रख दे रहिथन, तो ओही ला सुखोवत हे अम्मा ह। तो मैं अब जात हूँ, बर्तन ला लेके जमा दूहूँ, नहीं तो चिंटू फेर अइसने बिछही सब बर्तन ला। तो गाना सुनत सुनत कोई भी काम ला करबे तो थोड़ा से आसानी लगथे ना, जैसे कि कई झन ला संगी मिल जाथे खाना उना बनाए के समय या फिर कुछ भी काम करे के समय, तो एक झन संगी गोठियाए बताए बर रहिथे त थोड़ा से काम आसान लगथे, या फिर गाना सुनत रहिबे त। तो अभी मैं ओतका जैसे मोर आदत नहीं पड़े हे गाना सुनत सुनत कुछ भी काम करे के, लेकिन कभी कभी जैसे वो काम ला कर लेबे ना तो बहुत अच्छा लगथे। अभी मैं गाना गात हूँ, अउ गाना गात गात अपन काम करत हूँ। तो सब बर्तन ला जमा लूँ। देखा तो अभी मांजे धोए के बेर ना बहुत कन बर्तन मिल जाथे, लेकिन जब काम रहिथे ना त खोजत रही बर्तन ला, तो अइसने होथे। काम के बेरा नहीं मिले अउ काम ला बढ़ाए के बेरा जरूर मिलथे। तो सब बर्तन ला अब जमा लेथंव, ओकर बाद फिर का काम बची जी, देखा बिस्तर ला। तो सुबह उठ के भग जथन, तुरंत नहीं घर आ पावन, काबर कि चिंटू कभी कभी लेट तक सोए रहिथे, देरी में उठथे, दोबारा सोथे। जैसे कि ओह एकदम सुबह से 4:30 बजे, कभी कभी 3 बजे से कभी उठ जथे, त हाँ ले फेर दोबारा सोथे ओह। ओखर वजह से तुरंत नहीं घर आ पान, सोए रहिथे ओह। अउ हमन उठ जाए रहिथन, त उठ के चल देथन ओती बर बाहर म। त ओखर बाद फिर टाइम म ही घर आबो ना, त अब घर आ देथन भाई, जमा देथन सब बिस्तर ला। त जेखर जेन तकिया हरे, ओ तकिया ल साथ ही साथ लगात जाबो। तो चिंटू बर भी मैं तकिया रखे हूँ, ओकर ह पतला हे, ओला अलग से तकिया देथंव। तो सबके बिस्तर सही जगह म लग चुके हे। अब का काम बचिस जी, अब तो कुछ काम नहीं है, सब काम ला कर लिएन। तो अब गोड़ ह ठंडा लगथे सबसे ज़्यादा, तो मोजा पहिर लेथन। अब मोजा पहिर लीन, ओखर बाद फिर बैठबो एक जगह। घाम म नहीं बैठन, छाँव में बैठबो अपन अंगना दुआरी म। अउ आजकल तो कोनो कोखरो इहाँ बैठे ल नहीं जाए, अपन घरे में बैठबो दादा। अउ ये भूंजी ले आए हन, बिलई मत खाए कहिके। अउ एदे हमर बिस्तर भी ठीक ठाक हो चुके हे। अउ देखा, 2:30 बजने वाला है, अभी बजे नहीं है। हमर घर के बूता हो गए कंप्लीट। तो आज के वीडियो बस इहें तक।